जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। अभी बजत हे शाम के 5:30 और मैं करत हूँ खाना के तैयारी। त मैं सोचे चलो ब्लॉग ही शुरू कर देथन। आज आप मन ला दिखात हूँ मोर शाम के खाना के रूटीन, जैसे कि शाम को अभी इंग्लिश में जेला कहिथे डिनर रूटीन। त बस वही मैं दिखाना चाहत हूँ कि हमन छत्तीसगढ़िया मन ह कइसे करथन, जो कि हमर रात के खाना हे, सुबह खाना हे। तो ऐसे बहुत सारा वीडियो डाले हुए हूँ मैं मॉर्निंग रूटीन के, आफ्टरनून रूटीन के और नाइट रूटीन के घलो। त आप मन अगर नहीं देखे हो त देख लो, चेक कर लो मोर यूट्यूब चैनल ला, आप मन ला बहुत सारा मोर वीडियो मिलही मोर रूटीन के। त बस अभी शाम के 5:30 बजत हे, बस खाना के तैयारी करने वाला हूँ। आज स्पेशल हे आप मन बर चेज भाजी, सफेद चेज जेला कथे, और छत्तीसगढ़ वाले मन तो वैसे भी जानथे, चेज भाजी बहुत पसंद करथे हमर छत्तीसगढ़ में। त सफेद चेज भाजी, वो भी खट्टा भाजी के साथ आज मैं बनाने वाला हूँ, रेसिपी देने वाला हूँ। वीडियो में बने रहो आखिर तक, बहुत मजा आही आप मन ला। और शाम के मौसम आप मन देख सकते हो, कतेक प्यारा लगत हे। और साथ में आए हे मोर भांची, जैसे कि आप मन देखो अभी ओला। त चलो शुरू करथन वीडियो ला। और मैं पकड़त हूँ चूल्हा, वैसे गाँव में जल्दी हो जाथे सब कुछ ह, लाइट वाइट के परेशानी होथे तेकर सेती। त चलो जल्दी से जाथन नीचे, और मैं लगथों मोर खाना के तैयारी में। त ए देखो संगवारी हो, एकर मैं निकालत हव छेना। हमर यहाँ तो छेना ही कहिथे, आप मन का कहिथव जरूर मोला बताओ कमेंट बॉक्स में लिख के। कई जगह एला ओफला, शायद ओफला कहिथे, अउ कई जगह जो अलग-अलग नाम से सब जानथे, कंडा। आप मन तो कंडा के नाम से जानते हो। त जैसे कि बारिश जो है होवत रहिस हे, अउ ओकर सेती देखो आप मन कैसे इंतजाम करे गे हमर घर छेना ला सुरक्षित रखे के लिए। बढ़िया से एमे झिल्ली लगा दे हे, झिल्ली लगाए के बाद ओला बांध दे हे। अउ जो नीचे में रहिस ना, जेकर में चूल्हा जलात हूँ, तेकर छेना बहुत सारा रहिस हे, त वो जल गे अउ खतम हो गे। ओकर बाद ए देखो संगवारी हो, दो ठन अउ हे, ए हे, अउ आप मन ला अउ बगल में दिखत होही ऊपर में जो ढकाए ढकाए, वहू हरे हमर घर के छेना। त बस हमर घर जैसे कि गाय ह, आप मन ला पता है, त छेना तो वो बनथे अउ बारिश बर। अउ हमेशा जो है छेना के उपयोग करथन हमन बारह महीना। त मैं ह जो छेना निकाल के रख दे हव, अउ बेबी लेके आ गे हव छत ले। एकर हरे, ए ह चेज भाजी, एला हमर छत्तीसगढ़ में कहिथे पड़ी चेज, यानी कि सफेद चेज। अउ एक ठन लाल चेज घलोक आथे, जेकर लाल लाल कलर होथे। लाल भाजी नहीं कहात हो संगवारी हो, लाल ओकर डंठल के कलर जो है लाल होथे, एकर डंठल कलर सफेद होथे, अउ पत्ता भी एकर ऐसे टाइप के होथे थोड़ा सा, तेकर सेती एला सफेद चेज कथे। अउ एदे मैं भाजी ला तोड़ दूहूँ, वैसे ज़्यादा नहीं लगे तोड़े बर, बस हल्का हल्का लगे। बहुत नरम है भाजी, बहुत अच्छा है। अउ काफ़ी दिन बाद मिलिस खाए बर एला, त एकदम मन कर गे खाए के। मोला बहुत अच्छा लगथे भाजी के सब्जी ह, त एला मैं तोड़ देथव। तेकर बाद त भाजी टूट गे रिहिस संगवारी हो, अउ मैं ह जैसे कि बेबी ल धर के आ हूँ, त छेना नहीं लाए रहे हूँ, त अब मैं जाहूँ छेना लाए बर। त चलो मैं आग पकड़ा देथव। अउ एक ठन अउ परेशानी आ गे, मोर घर हो गे मिट्टी तेल खतम। मिट्टी तेल से आग पकड़ात रहे हूँ, त वैसे कोई ये नहीं है कि मैं ये झिल्ली या कपड़ा से भी मैं आग पकड़ा लेथव। त ए हरे लइका मन जो खाथे ना चिप्स, कुरकुरे, वो सब चीज़ के पैकेट ला मैं संभाल के रखता हूँ, अउ ओकरे मैं आग पकड़ा के जो है काम में लाथव। एकर से हमर झिल्ली घलोक नष्ट हो जाथे अउ हमर आग घलोक पकड़ लेथे। त ये देखो संगवारी हो, मैं झिल्ली से इसने आग पकड़ात हूँ। बहुत ही आसान तरीका है। लकड़ी के ऊपर आप झिल्ली ला जब आग पकड़ाहू ना, तो ओमे टपकथे ना हल्का हल्का, तो ओला टपकन देना है, ओकर बाद फिर आराम से जल जथे। त आग पकड़ लिस, मैं रख दे हूँ दाल। दाल रखे के बाद मैं पीछे तरफ रख दूँ चावल के गंजी ला। ये देखो संगवारी हो, दाल अउ चावल ला रख देत हूँ। वैसे मोर खाना जल्दी ही बन जथे। त आज आप मन ला बहुत मजा आने वाला है, काबर कि आप मन देखने वाला हो छत्तीसगढ़ के फेमस चेज भाजी के रेसिपी, अंगाकर रोटी। अंगाकर रोटी भी मैं बना के दिखाने वाला हूँ आज आप मन ला, त बने रहो वीडियो आखिरी तक। अउ ये देखो, मैं ह जो है तैयारी करत हूँ, जे जे फोरन लगथे चेज भाजी में तेकर। त ज़्यादा कुछु नहीं लगे संगवारी हो, बहुत ही कम सामान में बन के तैयार हो जाथे। लहसुन के फोरन बहुत बढ़िया मिठाथे ए भाजी में। त मैं ले हूँ लहसुन अउ ले हूँ खड़ा मिर्ची, हरी मिर्ची अभी बाजार ले नहीं आए हे। जैसे कि आप मन देखे हो, मैं भाजी ल तोड़त रहे हूँ अउ ओ भाजी में जो डलथे खट्टा भाजी, यानी कि अमारी भाजी, त ओला भी बाजार, आज जो है हमर गाँव के बाजार होथे संडे के, त बाजार के आना रहिस हे, त बस अभी नहीं आए हे, आही तेकर बाद जो है मैं वहू ला तोड़ के डाल दूहूँ। त अभी आप मन देख सकथो, एकर में टमाटर ले हूँ अउ खड़ा लाल मिर्च ले हूँ, लहसुन ले हूँ, प्याज ले हूँ अउ अतका सामान लगही। अउ एकर अलावा हरी मिर्च लेबो अउ नमक हल्दी तो लगना ही है। त बस यही सब चीज़ लगथे संगवारी हो। एकर बाद जो है मैं तैयार कर रहे हूँ प्याज अउ मिर्ची टमाटर ला काट के। अब मैं ह दाल ला उतार देथों। दाल जो है बन गे, तीन चार सीटी आ गे, अउ तीन चार सीटी में आराम से चूल्हा में दाल गल जथे। अउ सामने तरफ मैं रख दूँ चावल के गंजी ला। एकर बाद जो है मैं ह लगा दूँ आटा, अउ आटा लगाए से पहले चावल ला मैं धो के रख देथों संगवारी हो। त मैं ह बनात हूँ रोटी, त चावल थोड़ा से कम ही करे हूँ। त आप मन देख सकत हो, रोटी भी बनाना है मोला अंगाकर रोटी। अउ कौन कौन ला छत्तीसगढ़ वाले मन ला अंगाकर रोटी पसंद है, जरूर मोला कमेंट बॉक्स में लिख के बताओ। वैसे ये मैं खा लेता हूँ, पर वैसे बहुत ज़्यादा मोला पसंद नहीं है, बहुत ज़्यादा मतलब ऐसे खाए के जैसे कोई चीज़ एकदम फेवरेट होथे ना, वैसे नहीं है, पर खा लेता हूँ, अच्छा लगथे मोला। त आप मन ला कौन कौन के फेवरेट हरे, बहुत जन के फेवरेट भी होथे अंगाकर। मोर तो चीला हरे अउ मोला चीला बहुत ज़्यादा पसंद है। त बस चावल धुल गे मोर अउ एदे मैं ह सान दूँ आटा। अंगाकर रोटी बनाए बर आप ला का का चीज़ लेना है बता देता हूँ मैं आप ला। बचे हुए भात लेना है, बचे हुए मतलब दोपहर में जो भात बनाए रहूँ ना, वो बचे रहिस हे, ओला मैं ले हूँ। अउ मैं ले हूँ चावल के पिसान, त जेला आप मन ह राइस फ्लोर घलोक कथो, त वही लेना है। अउ एला नमक डाल के बढ़िया सान लेना है, एकदम अच्छा से मसल मसल के गूँथ लेना है संगवारी हो, जैसे आप मन आटा सानथो तइसने। अउ बढ़िया से साफ कपड़ा में एला पो देना है, मतलब बहुत ज़्यादा मोटा नहीं, बहुत ज़्यादा पतला नहीं है। आप मन देख सकथो, अतना कन के मैं तीन ठन बनाहूँ अंगाकर रोटी, अउ छोटे छोटे साइज के बनात हूँ मैं, बहुत ज़्यादा बड़े नहीं बनाऊँ। त ये देखो, एला इसने बढ़िया से बराबर में हर चारों तरफ जो है बराबर होना चाहिए, कहूँ कर मोटा, कहूँ कोती पतला, ऐसे नहीं होना चाहिए। त ऐसने करके एला थपट देना है हाथ से। त एला मैं थपट देथों बढ़िया से, अउ ओकर बाद फिर हमन सेकबो अंगाकर रोटी एकदम धीमी धीमी आँच में। त चलो, ये मोर अंगाकर रोटी जो है थोपा गे बढ़िया से, थोपना ही कथे एला। अउ एकर बाद जो है मैं तवा में डाल देथों एला, अउ ये मोर अंधना भी आ गे चावल के, त मैं ह चावल ला भी डाल देथों। ये आप मन देखत हो, अंधना आ गे हे। त हमर गांव देहात में कुछ ऐसे होथे रात के हमर मन के रूटीन हा। आज आप मन ला मोर चैनल के द्वारा देखे बर मिल गिस होही कि छत्तीसगढ़ के बहू मन का का करथे, यही सब चीज़ करथे। सुबह अउ दोपहर शाम को यही सब काम रहिथे। त विलेज स्टाइल मा आप मन ला देखे बर घलोक मजा आत होही। अच्छा लगथे कि नहीं लगे, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। आप मन अतेक सपोर्ट करथो ना, बहुत ज़्यादा खुशी मिलथे, अउ आप मन के कमेंट ला पढ़ पढ़ के बहुत ज़्यादा खुशी मिलथे। त बस संगवारी हो, यही उम्मीद करत हूँ मैं हा मोर छत्तीसगढ़ वासी मन से अउ सब भाई बहन मन से कि बस मोला सपोर्ट करो, आगे बढ़े में मदद करो। अउ बस मैं आप मन के यही चाहत हूँ, आप मन हमेशा मोला ही प्यार देव, अपन मन के सपोर्ट देव अउ आगे बढ़ पाऊँ मैं हा, ताकि एक अच्छा बड़े यूट्यूबर बन सकूँ, ताकि मोर जो सपना है मैं पूरा कर सकूँ। त ये देखो, एला मैं डाल देत हूँ चावल ला संगवारी हो, अउ एकर बाद जो है एला खोते रहना है, वैसे पसाए वाला चावल ही बनथे हमर यहाँ, जैसे कि आप मन ला मोर बहुत सारा वीडियो में आप मन देख चुके हो। त एला चला दूँ बढ़िया से, चारों तरफ ला चलाना है, बीच बीच में चलाते ही रहना है। त चावल पस गे रिहिस संगवारी हो, बीच में मैं हा बहुत लंबा हो जाथे करके एला कटिंग कर दे हूँ, काबर कि चावल बनाए ला हर कोई ला आथे, तेकर सेती मैं हा नहीं बताहूँ। त अब हमन बनाबो चेज भाजी। चेज भाजी ल मैं दो तीन पानी धो दे हूँ अउ ओकर बाद ला के रख ले हूँ। आप मन ला जइसे दिखत होही कढ़ाई के बगल में। एकर बर हमन डाले हन कढ़ाई में तेल अउ डाले हन लहसुन। लहसुन ला लाल होन दे हन अउ डाले हन लाल खड़ा मिर्च अउ हरा मिर्च। बढ़िया से भुनाना है मिर्ची मन ला, एकदम बढ़िया से खुशबू आना चाहिए, थोड़ा से कलर आ जाना चाहिए मिर्ची मन के अंदर। तेकर बाद हमन डाल देबो प्याज। प्याज बड़ा कन लेना है, बहुत अच्छा लगथे प्याज से। त मैं एम डाले हूँ प्याज। प्याज ला थोड़ा सा भूनना है, बहुत ज़्यादा नहीं भूनना है संगवारी हो। अउ एमे थोड़ा सा भुने के बाद में मैं एम डाल दूँ टमाटर ला। एला मही में घलोक बनाथे, मही मतलब मठा में, दही में बहुत अच्छा लगथे। अउ मोला बहुत शौक है मही में खाए के, पर मोर कन मही नहीं रहिस, तेकर सेती मैं ह एला टमाटर मैं बनात हूँ। अउ एमे खट्टा के रूप में खट्टा भाजी डला हे, त ओमे टमाटर अउ जब खट्टा भाजी के जो मिक्सचर होथे, बहुत बढ़िया लगथे। एक बार आप मन ए तरीका से बना के देखो। मोला पता है कि सबके तरीका अलग-अलग होथे, अउ शायद कई झन मन कमेंट भी कर सकथे कि हमन अइसे बनाथन, हमन अइसे, पर मैं अइसे बनात हूँ। अगर आप मन ला ये तरीका पसंद आइस होही या नहीं भी आइस होही, तो एक बार ये तरीका से बना के देखो, ओकर टेस्ट आप मन करके देखो, बहुत पसंद आही आप मन ला, मोला ये पता है। त जइसे टमाटर ला डालेन, नमक अउ हल्दी डालेन अउ भुंजान देहन थोड़ा, बहुत ज़्यादा नहीं भूनना है, काबर भाजी सन भी हमर टमाटर जो है गल जाही। ओकर बाद हमला डाल देना है एमे हमर भाजी ला। अब्बड़ अकन दिखत होही आप मन ला, जइसे एला ढक देबो संगवारी हो, तहन ए हो जाही एक कन। अउ ए देखो संगवारी हो, एक ठन रोटी मोर बन गे, अउ मैं डाल देथौं दूसरा रोटी ला। एकर बाद जो है एला नीचे में बढ़िया से सेक दूँ। अउ ये रोटी जो होथे ना, अंगाकर रोटी थोड़ा सा कड़क रहिथे अउ अंदर से नरम रहिथे, बहुत अच्छा लगथे खाए में। अउ टमाटर चटनी सन तो पूछो झन, बहुत मज़ा आथे। त चलो संगवारी हो, मोर तो जइसे कि आप मन देखे हो, दाल बन गे, चावल बन गे, एती अंगाकर रोटी घलोक बन जाथे अउ बन जाथे सब्जी। त चलो, मैं दे देथौं आप सब ला खाना, एला उतारे के बाद, ओकर बाद मैं आप सब मन से मिलहूँ। तब तक ले आप बने रहो। त संगवारी हो, जइसे कि आप मन देखे हो, खाना बन गे रहिस हे, अउ ओकर बाद मैं सब ला दे देंव खाना। अउ खाना दे के बाद बहुत ज़्यादा आज काम हो गे रहिस हे, कपड़ा फोल्ड, मतलब कपड़ा मोड़ना रहिस हे सबके, अउ बेडशीट जो है संडे के मैं लगात हूँ, त आज सुबह नहीं लगाए रहूँ, त अभी लगा हूँ। अउ ये देखो, बेडशीट लगा दे हूँ, ओकर बाद जो है भूख लग गे हे मोला, 9, 9:30 हो गे हे। त चलो, महूँ खात हूँ खाना, अउ मोर थाली आ गे हे एकरा। जइसे कि आप मन ला पता है, आज मैं का का बना हूँ। त बस रोटी, मोटा वाली रोटी, सब्जी, दाल, चावल, अचार, अउ प्याज, अउ हे लहसुन की चटनी, लाल मिर्च लहसुन की चटनी, जो कि हमर यहाँ के बहुत ही फेमस है। अउ कोई कोई कपड़ा गीला रहिस ना, तेला डाल दे हूँ, तेला ज़्यादा आप मन मत सोचो, ये जो है ना मच्छरदानी लगाए के तुम लइका मन के कपड़ा डाल दे हूँ। त चलो संगवारी हो, मैं खात हूँ मोर खाना ला, अउ आप मन से मिलता हूँ जल्दी एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ शुभ रात्रि घलोक।